अइसे करबे ते, हाँ, ते घर से बाहर मत निकल। त कुछ काम उम पड़ही त कइसे करूँ? अरे दादा, का काम काज के जरूरत पड़ही, मैं बइठे हूँ ना, मोला फोन कर लेबे, कोई जाना हो जाऊँ ता। लेकिन तोला घर में रहना हे, रांधना गढ़ना हे, बस। अउ अभी हमर नया नया शादी होय हे, घुमाए फिराए लेगहूँ कहिके ते घर ले मत निकलबे। त ले ना भाई, मैं लेगहूँ, धीर लगा के लेगहूँ। अउ रुक ना, दू चार दिन तो रुक जा, तहन लेगहूँ तोला। अगल बगल के मन तको मत आवय। अरे, काबर आही अगल बगल के मन ह? त इहाँ मैं कोनो ल नहीं जानँव, त थोड़ा संगी साथी भी मत बना मोर। अरे, काबर आही? आही त मोर से मिलही, तोर से थोड़े मिलही भाई कोई ह। अरे, टूरी मन ला कहत हँव, टूरा मन ला नहीं कहत हँव। आज जब हमर शादी होय त अतना शक करे ल धर ले। अरे दादा रे, फेर भाई शंका समाधान नहीं करत हँव, कहीं बात ला समझे कर। टूरी टानकी आही तेकर संग गोठिया बतला ले कर, अउ टूरा उरा जात कोई आही ना, ओकर संग मत गोठियाए बताए कर। नहीं गोठियाँव, नहीं गोठियाँव, तैं दोस्ती यारी मत रख, नहीं गोठियाँव। हाँ, ले चल, ठीक हे भाई, ले चल, ठीक हे। हाँ। जबरन चिल्लात रहिथस मोला, जब देखता। अउ ढोढोई का भैया, का हो गया? कहीं नहीं। कइसे ढंग के आना होइस जी आप मन के? अब एके पारा मोहल्ला में रहत हन, पड़ोसी हन, त मैं कह जाओ, हाल चाल पूछ लो, कह जाओ भैया। अरे, त हाल चाल पूछे चले आज जी? अउ का करे आहो जी? अरे भैया, पहिली त नहीं आत रहे हे, अब मैं शादी करके ला हँव, अउ बाई हावे, अउ ते अब हाल चाल पूछे लागे, पहिली त हाल चाल नहीं पूछत रहे जी। त ले ना, का होगे, पूछे आ गए त। अरे। अउ भौजी कइसना हे, बने हे गा? अरे दादा रे, ओकर से तोला का मतलब हे जी, बने हे नहीं हे कि क्या? अरे त पड़ोसी हे त बर बिहाव करे हे त मतलब, अब पूछ दिया त। अरे दिमाग मत खराब कर भाई, ते जाए कर ले जा। अरे ओको दिन पूछे नहीं आए त वहाँ पूछे ला आए, हाल चाल पूछे ला आए। हम, ते जा भैया कर ले जा तो। तोर से पूछना बेकार हे अरे यार। जा भैया जा। हाँ। ले एक कन मैं आत हँव थोड़ा ना, है ना? जा, घर के काम बूता ल कर डर, खाना वाना बना डर, हाँ? अउ जल्दी आबे। हाँ। हाँ। वो करिया ह दूध दुहे बर अभी तक ले नहीं आए हे। नहीं आए हे, मैं तो जानँव नहीं कोनो ला। तैं जानबे, तैं तो मोला निकले उकले सब ला मना कर रहे, त मैं कइसे चिन्हँव? अरे दादा रे, ये चिन्ह लेबे, अही त चिन्ह लेबे। ये कहाँ चल दिस गा? अभी तक ले नहीं आए हे। यहाँ ते 9-9, 10-10 बज गे हे, अभी तक दूध दुहे नहीं आए हे। चल, चल घर डहन, आत होही। ढोलढोल भैया। कोन हे गा? मैं तो हवँव करिया। अरे, अतिक समय होगे यार, अभी आ जाते हैं। घर में हवस का गा? हाँ, घर में हवँव। हाँ, ले तो एती ले आत हँव मैं ना। जल्दी से। ओकर बाद तू यहाँ आत हँव, ठीक हे? हाँ, जल्दी से आ जाबे भाई। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। ये करिया ह अभी तक ले दुहे बर नहीं आए हे, आत हँव कहि दिस। अब महूँ ल जरूरी काम हे, थोड़ा निकलना हे, रहत जात देखत कहाँ गए थे। ढोलढोल। कोन हे? मैं तो हवँव करिया, नहीं का घर मा? नहीं, नहीं, नहीं हे घर मा। दुहे बर आना, गरुवा दुहे बर। उही कती होही, देख ला, वो तो घर मा नहीं हे। बाल्टी वाल्टी ला के देवन तो। हाँ, ला देवत। अब बछरू तको धरे ल परही, तुहूँ लाय ल परही। जल्दी लावा, जल्दी। बाल्टी नहीं हे, तीन हा हवय एदे। अउ मैं नहीं आ सकँव, वो ह मना करे हवय बातचीत करे बर। परही ना, तो बछरू धरा हे। नहीं, नहीं, मैं नहीं आ सकँव, उही ल देख लव, नहीं तो वो ह गारी दिही मोला। ठीक हे, मैं दुह के लात हँव, ओकर बाद फिर देखा, ठीक? हाँ, हाँ, ठीक हे। हो गे? हाँ, हो गे, जाएंगे। अतके का? हाँ, ओके, कन जाना क्या है? अब तो का काम हे? अब इसलिए खड़े हैं। नहीं, काम तो जावा ही मैं ना, वहाँ नहीं देखे, वो देखा दे कम से कम। अरे, अरे, कइसे करत हव? वहाँ चिल्लाही। अरे, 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 छोड़ा, छोड़ा। मुंह पर ही देखे हो। अरे, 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 अरे। मुंह पर ही देखे, देखा ना। ये का तरीका हे? वहाँ नहीं मैं मजाक करत हूँ, मजाक करत हूँ। मजाक, मजाक वाली का बात हे? मजाक करत हूँ, उसने देखत रहे हूँ, नहीं देखे मुंह ऐसे के देख ले, ऐसे। ओ हाँ, ही तब नहीं, नहीं, मजाक, मजाक। पता नहीं कौन कौन आ जाथे। चल यार, खेत खार भी जाना हे, बहुत टाइम हो गे हे, चल घर चलना चाहिए। ढोल ढोल, ए ढोल ढोल। कोन हे जी? अरे मैं तो करिया राउत। अरे, अरे ले भैया, जल्दी तू तो। ए, अभी घर म हच का? हाँ, घरे म। ए, तिहां ले मैं आथों, कचरा मन घलो धो के, ओखर बाद दूहूँ ते, हाँ, ठीक है। ले, जल्दी से आ जा। ए, जल्दी से आओ, जल्दी से मैं। हाँ, हाँ, हाँ। चलो, ठीक है। ये करिया हा अभी तक ले तुहे बांधे बर नहीं आत हे, आय? अउ मैं हा चल देथों कोई ढंग का घर में आथे। साले मोला भुरभुस लगत हे, रहा भला, आज देखत हों, एक बार अउ देख के आ जात हों, कहाँ चल दिस ते। ढोल ढोल। घर में नहीं है वहाँ। ए, तो गरुवा ल दोना है, बाल्टी के लावा ना। अउ सुना, हाँ। आज गेरवा बछरू धरे ल परही, तुका आय ल परही। नहीं, नहीं, मैं नहीं आवा, आप मन अकेला ही करना। नहीं, आय ल परही ना। ला, नहीं, नहीं, नहीं हो, चिल्ला। ला, डेचकी के ला, डेचकी के ला, पहले डेचकी दे। आज तो काम निपटाने छे, आज काम निपटाना है। ए लो। तो आहा। नहीं, नहीं, जावा, हम नहीं आना, गारी नहीं। नहीं आवा। नहीं, नहीं। माँ दू के। कैसे, कैसे गोठियाथा तुमन हा, जावा ना। लेवा पहले दू के, हाथ, हाथ, हाथ दू के। दूध का धर दे। हो गए। अतके कन आ लग गया। रोज अतके कन देथे, ज्यादा नहीं दे। अभी तक नहीं गए हो, अब का काम है तुम्हारा? हाँ, तू आहा थी तीर में, तू तो मोका पूरा ससुर, आधा पूरा ससुर माना। अरे, आओ ना। अरे, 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 एक और तरीका है, छोड़ा हमर हाथ ला। आप मन कैसे कैसे करथा, ओला आवन दे, मैं बतात हूँ ओला। वो तू धरबो नहीं करा, वो ले देके वो आज, ये तो मार दिस गरुवा, हाँ। आवन, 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 आवन। आवन दे ओला, मैं बतात हूँ आज एकदम तुमन कैसे कैसे करत हो। अरे, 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 का तरीका है? अरे, भाई, दिखा था अमन जी, एक नंबर दिखा था। लेवा मैं काल आहूँ, फिर ढूंढ के फिर बात करबो, ठीक है? यार, चलना चाहिए घर में। ये देखत हस करिया ना, मैं घर में नहीं रहा, तहाने वो आ जाथे, है ना? अउ का का हरकत करथे, मैं कुछ जानों नहीं। रहा भला मैं चुपचाप। हाँ, अपन लुका जाओ, मैं नहीं बताऊँ। ऐसे का? हाँ। मैं लुकात हूँ? लुका जाओ, जाओ तो। हाँ। हाँ। ढोल ढोल। कौन है? ढोल ढोल नहीं है का जी? नहीं है घर में। तो डेचकी के लावन देवन, दूध के लात हो। अरे डेचकी रोज रोज लात है, एक आध दिन बाल्टी लेके आ जावा, पिसा लेवा या फिर मही पिसा दे हम। बाल्टी नहीं, घर में बाल्टी जेन हे तेने ला तो बाल्टी मैं बिसा के ला के देत हूँ, बाल्टी के बदला कुछु कहीं मोके दे दे। का है वो? अरे फिर तुमन कैसे कही था रहा ले लेवा, लेवा, मैं दूध के आत हूँ, पहले दूध का पहुँचा के आत हूँ। ले लेवा, दूध का धर लेवा और रख के आवा, जावा। आज भी आप मन नहीं कहा है? ये का तरीका है? रोज रोज तो यही तरीका है। आज हूँ लान दे, मैं हम ऊपर रख के। अरे छोड़ा, हम मोर हाथ का छोड़ा। तुमला बता तो भाई, अच्छा दिखा तुमन, मोर मन का भाग है एकदम। तुमन बहुत अरे, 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 का तरीका है, का? छोड़ा, अरे। ढोल ढोल कुछ नहीं जाना, वो जो आदमी के ना तुमन बात लगे। अच्छा। हैं? ढोल ढोल पूरा जो में अच्छे में, हैं? तो कुछ नहीं जाना वहाँ। अरे, मैं छोड़ा, छोड़ा तो मोर हाथ ना, छोड़ा तो। ओला आज मैं बताबे करूँ, छोड़ा। बरोबर रखी हम, रानी बरोबर। टेंशन मत लेवा। गरुवा लाथों, 5 लीटर, 6 लीटर तो मोको इसमें दूध मिलथे हो। अजी, सुना था, रुका, रुका। छोड़ा, मैं और बताबे करूँ, आ जाही ता। अरे नहीं आवे, पर टेंशन मत लेवा। कुछ नहीं कहा, कोनो को बताते ही थोड़ा। हाँ? छोड़ा। ए, रोज रोज तो का तरीका है, मोर घर में मत आया करो। अरे नहीं तो, ते कैसे हाथ में पकड़े से? बेटा, आज तो मैं दूध देत रहा हूँ, डेचकी के धरत नहीं रहिसे, धरा हूँ, बाल्टी नहीं है तो डेचकी दोनों हाथ में धरे पड़थे, 3 लीटर दूध रहिसे, मैं नहीं धरत। देख बेटा, ते भी हाथ ला ओकर पकड़े रहे, अब मैं खुद देखे हूँ तोला, अब ते रोज तुहे बनाथस, त तहाने मैं इकर घर ले आत हूँ, उकर घर ले आत हूँ करके। साले आज के बाद साले तो मोर घर में आइस, अउ सोच ले ना, काय काय हरकत करत रहिस हे। हाथ ला धरथे, कभू चुम्मा मांगथे, कभू सुंदर दिखथे, ढोंग ढोंग नहीं जाने कहिथे। आज के बाद साले कोई मोर घर में आही ना, वो काट बोंग दूँ साले को, ऐसे तो ऐसे कर दूँ। ते मिल तो साले, ले घर की बात है, घरे तक रखबो, पारा पड़ोस नहीं तो हो हल्ला हो जाही, है ना? हाँ। साले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। मैं दूजेलाल निषाद उर्फ ढोल ढोल। मैं सबसे देशवासी मन से निवेदन करत हूँ, भारत के जितना भी नागरिक है, छोटे से लेकर बड़े तक, वे वैक्सीन लगाना जरूरी है। लगात जाहू अउ ये कोरोना वायरस ला देश से भगात जाहू, तभे हम सुरक्षित रहिबो। जय हिंद, जय भारत।